नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और मैं ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी आप सबके बीच लेके छठ पूजा स्पेशल गीत दर्द भरा। बहुत बढ़िया मैटर लिखले बानी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए। लेकिन मैटर शुरुआत करे से पहले भैया बतावल चाहब, रउआ अगर सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, बढ़िया तरह के मीटर नहीं मिलत, तुकबंदी सही नहीं मिलत, सटीक नहीं मिलत, या गाना आपके मन पसंद के नहीं मिलत, तब अगर हमारा चैनल पर आ गए बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया मीटर सुने के देखे के और गावे के मिली और हर तरह के मीटर मिली। काहे कि भैया माँ सरस्वती जी के कृपा से हर तरह के मीटर राइट करीला आ मीटर में कोनो शिकायत के मौका ना दिला। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ बा बेहिचक संपर्क कर सकीले, नंबर वीडियो पर दे दिले बानी। आज के मीटर देखी कैसे बाटे। एगो लड़का छठी माई से अर्जी लगावे गइल बा, बट ओकरा माई के तबीयत इतना बिजोड़ खराब बा कि पूछी मत। लेकिन फिर भी कान पर बहंगी माथ पदौरा उठा के माई के दरबार में गइल बा, माई से अर्जी लगावा तक का कले बा। एकरा के लाइव गायब बोल बोल के गायब तो बहुत मजा आई। देखी कैसे गाओ बा गीत के। अरे लेके बहंगिया आईनी दौरा उठाई के, आ कहरिले गोवर जी सिर नवाई के, लेके बहंगिया आईनी दौरा उठाई के, कहरिले गोवर जी सिर नवाई के, आ कहदनी रोग छठी मैया हो हमरा माई के। अरे लेके बहंगिया आईनी दौरा उठाई के, आ कहरिले गोवर जी सिर नवाई के, कहदनी रोग छठी मैया हो हमारा माई के। एक कहदनी रोग छठी मैया हो हमारा माई के। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हो। अगर मुखड़ा वाकई आपके पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो नंबर वीडियो पर दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर गाना फुल करके रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाई, तब यही चक रुआ संपर्क कर सकीले। और भी कोनो पर्सनल मैटर लिखवाओ बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ बा, तब भी रुआ संपर्क कर सकता नहीं। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर चैनल पर रुआ पहली बार आए लोग हमने चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें। हर रोज़ रुआ के नया मैटर सुने के देखे के और गावे के मिलत रही। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।